हे रे परदेसां ते चिट्ठी आई, आज ब्योंत बिगड़ लिया मेरा। सेठ ताराचंद रोण लग्या और कहण लग्या, ए रे परदेसां ते चिट्ठी आई, और ब्योंत बिगड़ लिया मेरा। के परदेसां ते चिट्ठी आई, आज ब्योंत बिगड़ गया मेरा। और अरे और किसे का दोष नहीं सर करड़ाई का बेरा। अरे और किसे का दोष नहीं सर करड़ाई का बेरा। अरे परदेसां ते चिट्ठी आई, ब्योंत बिगड़ गया मेरा। और किसे का दोष नहीं सर करड़ाई का बेरा। अरे और किसे का दोष नहीं सर करड़ाई का बेरा। के परदेसां ते चिट्ठी आई, आज ब्योंत बिगड़ गया मेरा, और किसे का दोष नहीं सर करड़ाई का फेरा। सेठ ताराचंद जाण गया कि आज बुरा बखत आणा शुरू हो गया है। के के बणी सेठ ताराचंद के साथ, पहली बात में सुणना, के बता दिया। ए रे 60 लाख के चार जहाज थे, 60 लाख के चार जहाज थे, भरे भराए भाई। ए रे कलकत्ते ते परे डूब गे, कुछ ना पार बसाई। दो कोठी बम्बई में रे जळगी, ऐसी चिट्ठी आई। ए रे बाचण लाग्या, हाथ कांप गे, रोके नाड़ झुकाई। ए रे भीतर बड़ के रोवण लाग्या। ओ भीतर बड़ के रोवण लाग्या। अरे फीका पड़ गया चेहरा। और किसे का दोष नहीं सर करड़ाई का बेरा। और किसे का दोष नहीं सर करड़ाई का बेरा। बड़े बड़े लोग कहते हैं कि इंसान को अपनी कमाई का 10% हिस्सा हमेशा दान करना चाहिए। धन की तीन गति बताते हैं। पहला होता है, अगर किसी इंसान के पास धन है तो उसका दान करना चाहिए। और दूसरी गति बताई, अगर किसी इंसान के पास धन है और दान करना बस की नहीं तो उसका भोग करे, उससे ऐश और आराम ले। और तीसरी गति बताते हैं नाश, फिर वो अपना आप हो जाया करे, करण की जरूरत नहीं होती। के हरि भजन करते नहीं, करे दान में ढील, और उनके धन को खा जाते हैं वैश्या वैद वकील। इंसान को दान करना चाहिए। दूसरे नंबर में सेठ ताराचंद के साथ के के काम करवा रखा था, लेकिन के के बण गई, सुनिएगा। ए रे जल पीवण का दुख दुनिया ने, जल पीवण का दुख दुनिया ने, चुग्गा कामोरा ने। ए रे गौशाला करी बंद सेठ ने, दुख डांगर ढोरा ने। सारे शहर में रे डुंडी पिटगी, खबर हुई औरां नै। अरे अवधपुरी में दो कोठी वे लूट लई चोरां नै। चौगरदे तै करड़ाई नै। चौगरदे तै करड़ाई नै। अरे डाल सेठ पर घेरा। और किसे का दोष नहीं सर, करड़ाई का फेरा। और किसे का दोष नहीं सर, करड़ाई का फेरा। अच्छा, रागणी समझ में आ रही है? फिर ताली तुली बजा दिया करो, दिखा, तम भी करो कोशिश ताली बजाने की। वैसे ज्ञान की बात ना ताऊ जी, हाय, मन्नै मेरी जिंदगी में ऐसी मूछ कदे नहीं देखी। ताऊ जी, तन्नै भी सलूट ही है। ताली बजाओ एक बार। और हुक्का पी पी कै मूछ भी ऐसी कर राखी है, जणा पदाड़ी में मूत राख्या हो। एक काम कर, हेलो। हाँ। तू नीचे जाके पाड़ ल्या मूछ नै। ना, फिर मैं उरी बुला लूंगी पाड़न खातर। तो एक बार देखो, ज्ञान की बात है, ज्ञान की बात आजकल हर किसी का हजम नहीं हुआ करे, नहीं मानो हो ना? हाँ, एक बार की बात, दो बूढ़े आपसरी में गांव की चौपाड़ पर लड़ाई करण लाग रहे। एक नू बोल्या मैं स्याणा और दूसरा नू बोले ना, तेरे तै ज्यादा मैं स्याणा हूँ। अब दोनों में लड़ाई होण लाग रही। एक समझदार सा बूढ़ा गया, नू बोल्या, थारी लड़ाई किस बात की है? नू बोल्या, लड़ाई म्हारी इस बात की है, यो तो नू कह यो स्याणा, पर मैं कहूँ मैं स्याणा। अब एक काम करया, नू बोल्या, तम एक काम करो, अटेरली तै लेकर नारनौल रोडवेज बस में बैठ जाओ, और जौण सा बिना टिकट कटवाए पहुंच जागा, समझ लो वो स्याणा। अब दोनों बूढ़े बस में बैठा दिए। कंडक्टर जब पहले बूढ़े के पास आया, नू बोल्या, ला ताऊ, टिकट के पैसे दे, टिकट कटवा। नू बोल्या, भाई, टिकट के पैसे तो नहीं ल्याया, पर शायद तू मन्नै पहचाना नहीं, मैं तेरा ताऊ रामफल, तेरे गांव का। नू बोल्या, ताऊ, थूक किसी और का लगाइए, टिकट के पैसे निकाल। अब इतनी बात जब कही कंडक्टर नै, तो बूढ़ा रोण लग गया। नू बोल्या, नू बता, अगर इस बस में तेरी भाण चढ़ जाए, फेर के टिकट के पैसे ले तू? नू बोल्या, जब भाई भाण चढ़ जाए अगर, तो फेर उसनै केले भी दिवाणे पड़ जा, 10 रुपये भी देणे पड़ जा। बूढ़ा नू बोल्या, भाई, तेरे केले भी तेरे कनै राख और तेरे 10 रुपये भी तेरे कनै राख, मेरे टिकट के पैसे छोड़ दे। इतनी बात जब कंडक्टर नै सुणी तो नू बोल्या, कोई बात नहीं, चल रहण दे। कंडक्टर जब दूसरे लड़के के पास गया, नू बोल्या, ला ताऊ, पैसे निकाल। बूढ़ा नू बोल्या, भाई, पैसे तो मैं भी ना दूं, उस धोरै तै लेगा जब मैं पैसे दूं। अब वो कंडक्टर कहण लग्या, भाई, वो बूढ़ा माणस मेरी भाण बणन नै तैयार हो गया, उस तै क्यूकर ले लूं पैसे? तो नू बोल्या, भाई, फेर नू समझ लिया, आज तेरी भाण गैल तेरा जीजा भी बस में चढ़ गया था। नहीं, कहण की बात है, ज्ञान की बात किसी किसी का हजम होती है। हाँ जी, माननीय शिवदत्त बजाड़ से 100 रुपए से सम्मान करते हैं, बहुत बहुत धन्यवाद। आओ जीजा। ए रै थी बणिए की, हाँ। थी बणिए की जात चोट नै, थी बणिए की जात चोट नै, पेट पकड़ के खे गए। जितने मित्र प्यारे थे वो सौ सौ ताने दे गए। धर्म गंगा में नहाणे आले पाप नीर तै भे गए। जितना धन बाकी था उसनै चोर काढ़ के ले गए। घालूं हाथ नफे की खातर, घालूं हाथ नफे की खातर, अधर्म आगे अड़ जा। एक पैसे की हो ना कमाई, सौ का टोटा पड़ जा। सुणे दिवाला निकलण की जब, सहम सांप सा लड़ जा। अरे कह लख्मीचंद, कह लख्मीचंद, धर्म तजे तै साहूकार बिगड़ जा। न्यू न पड़ू तै कुआ दिखे, ओ न्यू न पड़ू तै कुआ दिखे, अरे न्यू न पड़ू तै झेड़ा। और किसे का दोष नहीं सरे करड़ाई का फेरा। अरे और किसे का दोष नहीं।